जय छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया, जय छठी मैया। क्या छै हो जोगिंदर भाई? ठीक छै भाई। जानै छौ भाई, छठ माय ने सब मनोकामना पूरा करी देलखन। वही देखै छौ जोरा सूप चढ़ेबा आबरी। छठ माय सबके मनोकामना पूरा करै छै। हमहूँ घरवाली कहबै छठ तहूँ करिह, हमरो आँख ठीक होते। कन्ने छो हे लक्ष्मी? कहाँ चलो जाय छो तो हो? चलो घर। जानै छो बाहर छठी माय के सबने गुणगान करी रहल छै। सबके छठी माय मनोकामना पूरा करै छै। अबरी हमहूँ दोनों मिली के छठी माय के परब करबै। हमरा विश्वास छै हमरो आँख ठीक बैसतै, लेकिन परब करबै केना? हमे बतेबहन परब केना होइ छै। हाँ बताबो। चलो बतेबहन। कथी के टोकरिया रंगैबै पियरिया, कथी के दियरिया हे। कथी के टोकरिया रंगैबै पियरिया, कथी के दियरिया हे। बाँस के टोकरिया रंगैबै पियरिया हे, माटी के दियरिया हे। बाँस के टोकरिया रंगैबै पियरिया हे, माटी के दियरिया हे। कथी के रबाती है, कथी के रकाठी, कथी के रकाठी। कपूर के बाती है, चंदन के काठी, चंदन के काठी। कथी के रोथरिया है, कथी के रपुरिया है, कथी के पुजरिया है। पितर के थरिया है, सिंदूर के पुरिया है, छठी के पुजरिया है। कथी के रतेलबा है, कथी के रठेकुआ, कथी के रठेकुआ। सरसों के तेलवा है, गेहुआ के ठेकुआ, गेहुआ के ठेकुआ। कथी के रोसरिया है, कथी के पगरिया है, कथी के बरतिया है। रेशम के सरिया है, धोती। कथी के कहरिया है, कथी के रगीतिया, कथी के रगीतिया। छठी के कहरिया आदित्य मल के गीतिया, आदित्य मल के गीतिया। कथी के अरगिया है, कथी के किनरिया है, के कर बिनतिया है।